श्रीकृष्णस्य ध्यानानि। ॐ वेदानुद्धरते जगन्निवहते भूगोलमुद्भिभ्रते दैत्यान् दारयते बलिं छलयते क्षत्रिक्षयं कुर्वतो पौलस्त्यं जयते हलं कलयते कारुण्यमातन्वते म्लेच्छान् मूर्छयते दशाकृतिकृते कृष्णाय तुभ्यं नमः। नाथायैव नमः पदं विसतनु चित्रैश्चरित्रक्रमे भूयोभिर्भुवनान्यमूनिकुहना गोपाय गोपायते कालिन्दीरसिकाय कालियफणि स्फारस्फटा वाटिका रङ्गोत्सङ्गविशङ्खचक्रिमधुरा पर्यायचार्यायते सान्द्रानन्दपुरन्दरादिदिविशद् बृन्दैरमन्दादरा दानामैर्मुकुटेन्द्रनीलमणिभिः सन्दर्शितेन्दीवरम् स्वच्छन्दं मकरन्दसुन्दरगलन् मन्दाकिनी मेदुरं श्रीगोविन्दपदारविन्दमशुभ स्कन्दाय विन्दामहे। सकलभुवनसीमा सार्वभौमाय लोकस्त्रितयसुरनराद्यैरर्चिताङ्घ्रिद्वयाय विकसशुभयभावौदार्यदीक्ष्याय भूम्ने भवतु निगमवाचा सन्नता सेमुसीनः।